तनी ताक दे तू हमरा वरिया मर जईती बिना गंगा में नहैले हम तर जईती। तन ताकत करा रे रुक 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 तन ताकत करा वर देखत ई मरत सारवा ताको एकरा वर त अरे दादा करे सारवा मोर रे सारवा त नहीं सामान तो बड़ा मन झकास तो करत सरौ तू नहीं तहरा के करत करत। अरे दादा हो दादा एकर मेहरारू कितना सुंदर बिया ऐसा हमरा लौकबे न करला सरवा इतना मरले बा ये दुखाता चौबे से इसमें जाके हमरा जटवावे के पड़ी तो हो सूरदास काल बा काहे बड़बड़ात रहत ना ए देखो ना होकर मऊ कितना सुंदर बिया हमरा के मार डलवा दी दुखाता हम ढेर मार देले सका। अरे हाँ वही में मार डलवा चलो जाए दो गलती नहीं कइल जाला। अरे तो का भइल हमरा लौकत है इनका हम कहीं केकर मेहरारू हुई कोनो। अच्छा चलो जाए दो हम धप्पे में जोन बाकी मार दो हलस तो ओकर हाल उहे न जानी अगला। अच्छा ठीक बा अब तो सूरदास बड़ा त लौकत हइले नहीं खे हाँ तो तू का कहबो बोलो से आकाश सुनबो। हाँ सही बात बा जेकर लौकल ओकरे सरकार रहेला। हां तो ओकर हाल उहे जानी लो जाए दो कोनो बात नहीं खे चलो घर नहीं पहुंचाए पड़ी। अरे नहीं चल जाओ वही में धीरे धीरे छेगर। चलो तब रास्ता बता देबो चल जाइयो। ठीक बा एक तो सारे अनहरो बानहरो से जानलू वो रास्ता चलत में लाइन मार चलता ना सारे अच्छा रास्ता चल कपार के बोझा हो गइल बा एगो जनतरू सुंदर मेहरारू तो पौनी लेकिन लाइन मारत रहता ना सब का कइल जाए। ए तू अपना मुंह से कुछ कहत न ढेर मार देनी का उन करा के ये तो मारी ना सरवा केंग बोलता हो कपार के बोझा बन गइल बा उ सारे सूरदास ऐसन बा आके ये लाइन मारता बतावो निमनका बांस अनहरन के देखला पहले उ सारे के लौकता बताओ एक तो उनके आंख नहीं खे उनके मारा जरूरी रहला अपना मुंह से गावे ना दे रहल त सारा के लौकता कितना खाचड़ा बहू ए तुरंत नहीं पागल खू बहुत खाचड़ा नु हो सारे अनहरा त मने लाइन मरते बाटे ओकर लौकत नहीं खत। हां अब बताओ निमनकन के का कहब निमनका त औरी हमनी के रास्ता चलत त एकदम काल कइले बनस तारा के जानत देहता से सुनर बिया वही सौरी लाइन मारता ना सब ते पागल दूसरे के बात लेकर ना ढोल जाला ठीक बा ना ढोल जाला तक बताओ अपने के बुझाता ते कुछ कहे वाली कहत रहे हमने के दोनों आदमी चलते रहे के कुछ नहीं कसे बुझा तू कहे वाली कह देला हमने के साथे में त डर कोना बात कपारे के बोझा हो गेल बा हमरा कोनो जो लाइन मरते बानस एकदम। अच्छा चलो चलो अब देखो आगे चल ले त का होता टे चाचा चाची आ लिखा देखा कत न देखा देखा ये सरवन के बात के रवा चरी रवा खाली हर एक जम मुंडे वाला खाली झगड़े के टाइप मान जाए हित्ती चिक लाइके बाने चुक बांस कोनी के जानत नहीं का करला सो सही है हां बहुत कुछ करला सब तो हमके का पता रहला कि रौरा गांव के बहाला देखियो बहुत बड़न घाव करन सब हमके का पता बा कि अपना गांव के रौरा ये रिवाज चलेला हमके का गांव मालूम के रिवाज हां जान तड़ू जने देख बुढ़वा बाण सब इन बुढ़वन के चल देख सही है बुढ़वा केंग बतियाव तरस खाली देखले के त बाजे सुनर बाड़ू ओकर बाद देखन ना का करता ना सब ठीक बा हम खेला अपन दिखा दिए ए हम सही रम त कुछ ये जो माना कोई नहीं हो तू ना मानलू हो तो तू तो बात मानते ना चली चल पैदल चल के तो सबसे बढ़िया रख लिए अपना थैलिया में हमके थैलिया में तब का बे तोरे जा रहो रौरा थैली में का अब हेलीकॉप्टर से घुमाए तारा के देखा ना तू रौरा क्षमता नहीं के कि हमके रोड पर बे लेकर घुमाएब नु तू कहत पैदल हमरा ठीक बाटे चलो ठीक बा चलो आगे चलो।